अस्सलाम वालेकुम। लास्ट डायरी में सभिनी दोस्तनि खे हिकु दफ़ो ॿीहर भली कार कयूं। अॼु जो पंहिंजो टॉपिक आहे आर्डर 7 जंहिंमें प्लेंट पढ़ंदासीं। हाणे पोइ ते पाण आर्डर 6 में पढ़ी आयासीं जनरल प्लीडिंग्स छा हूंदियूं उहे सभु जेके पाण पढ़ी आयासीं। ऐं अॼु जो पंहिंजो टॉपिक आहे आर्डर 7 में प्लेंट, उहा जेका दवा जेके पाण कंहिं सिविल कोर्ट में जेका दाख़िल कंदा आहियूं फैमिली में या कंहिं कोर्ट में जेका हूंदी आहे सिविल सां रिलेटेड, त उहा प्लेंट ठाहिबी कीअं ऐं उनमें छा छा हुजणु लाज़मी आहे। हाणे हिन में आहे त रूल 1 में पर्टिकुलर्स टू बी कंटेन इन द प्लेंट शैल कंटेन द फॉलोइंग पर्टिकुलर्स। हाणे हेठिन जेके पॉइंट्स ते हिकु जेका प्लेंट हूंदी उहा मुश्तमिल हूंदी, उन्हनि प्लेंट में छा छा हुजणु घुरिजे। इन में आहे द नेम ऑफ द कोर्ट इन विच द सूट इज़ ब्रॉड। हाणे सभ खां पहिरियों जेको हूंदो उहो जेका असां प्लेंट हिकु ठाहींदासीं उनमें इहो हूंदो त प्लेंट में सभ खां जेको मथे हिसे ते उन कोर्ट सॻो जो उहो असां नालो लिखंदासीं उनमें। ॿी में आहे द नेम डिस्क्रिप्शन एंड प्लेस ऑफ रेजिडेंस ऑफ द प्लेंटिफ। एंड ॿी में आहे त उनखां बाद में जेका प्लेंटिफ जो नालो ऐं उनजी जेका मुकमिल एड्रेस आहे उहा पाण उन प्लेंट में लिखंदासीं। सी में आहे द नेम डिस्क्रिप्शन एंड द प्लेस ऑफ रेजिडेंस ऑफ द डिफेंडेंट्स सो फार एज दे कैन बी असरटेंड। हाणे जेका सी में उनखां बाद में जेको आहे त डिफेंडेंट प्लेंटिफ खां बाद में जेको पाण वर्स लिखंदा आहियूं उनखां बाद में डिफेंडेंट जो नालो ऐं उनजी जेका मुकमिल एड्रेस हूंदी उहा पाण उनजी मैंशन कंदासीं। उनखां बाद में डी में आहे वेयर द प्लेंटिफ और द डिफेंडेंट इज़ अ माइनर और अ पर्सन ऑफ द अनसाउंड माइंड ए स्टेटमेंट टू डेट इफेक्ट। हाणे जेको आहे जेकॾहिं प्लेंटिफ या को डिफेंडेंट जेको माइनर आहे या को शख़्स जेको चइजे त उहो अनसाउंड माइंड जो आहे त उनजो को जेको गार्डियन हूंदो या जेको नेक्स्ट फ्रेंड आहे त उहो मतिलबु अव्हां जो जेको चई सघिजे त थ्रू जेको गार्डियन हूंदो उहो उन प्लेंट में उनजो बि ज़िक्र लाज़मी हूंदो उनजे हेठां। उनखां बाद में ई में आहे द फैक्ट्स कॉन्स्टिट्यूटिंग द काज़ ऑफ एक्शन एंड व्हेन इट अरोज़। हाणे जेको उनखां बाद में जेको काज़ ऑफ एक्शन थियो हूंदो लाज़मी तौर ते अव्हां खे प्लेंट में उहो मैंशन करिणो आहे। उन में इहो बि मैंशन कंदो त जेको काज़ ऑफ एक्शन कॾहिं अराइज़ थियो उहो बि लाज़मन तौर ते। उनखां बाद में आहे ई में आहे एफ में आहे द फैक्ट्स शोइंग दैट द कोर्ट हैज़ जुरिसडिक्शन। हाणे हिन प्लेंट में पाण इहो बि लाज़मी तौर मैंशन कंदासीं त हिन कोर्ट खे या जुरिसडिक्शन आहे इहो सूट हलाइण जी या वरी चइजे उहो हुनखे इख्तियार आहे इन जेका जुरिसडिक्शन उहा असां उन कोर्ट में ॾींदासीं। उनखां बाद में आहे जी में द रिलीफ विच द प्लेंटिफ क्लेम। हाणे उहो जेको प्लेंटिफ खे जेको रिलीफ घुरिजे थो उन कोर्ट खां इहो बि लाज़मी आहे त उहो प्लेंट में पंहिंजो उहो मैंशन करे जंहिंमें ख़ासि करे पाण उहो प्रेयर में लिखंदा आहियूं जेको रिलीफ कंहिं पार्टी खे घुरिजे थो उहो उनमें। उनखां बाद में आहे H where the plaintiff has allowed a set of relinquished a portion of his claim the amount so allowed are relinquished and। हाणे relinquished जेको पाण चवंदो मतिलब सां त चइजे त पंहिंजा कुझु अहिड़ा अमाउंट जंहिंखे सपोज़ कयो त हाणे जेको प्लेंटिफ आहे उहो उनखे डिफेंडेंट खां कुझु अहिड़ा पैसा वठिणा आहिनि जेको प्रेयर में चए थो ऐं वरी उनखे कुझु पैसा डिफेंडेंट खे बि जेके ॾियणा आहिनि प्लेंटिफ खे या प्लेंटिफ जा कुझु वरी 5 लख डिफेंडेंट खे बि ॾियणा आहिनि। माना जेकॾहिं डिफेंड खे जीअं चइजे त 10 लख रुपया वठिणा हुया प्लेंटिफ खे ऐं प्लेंटिफ जेको आहे उहो इन आहे उनखे 5 लख रुपया उहे जा थियनि पिया उनखे ॾियणा हुया। त हाणे इहा जेका उनजो सिस्टम आहे हिनखे पाण रेलिंग्विस्ट चवंदा आहियूं। हाणे जेकॾहिं हिन में इहो मिसाल ई अव्हांखे सम्झायां त प्लेंटिफ आहे जंहिंखे 10 लख क्लेम करे थो डिफेंडेंट खां ऐं इहो चए थो 10 लख मां जेके डिफेंडेंट आहे उनखां 5 लख हुनजा मां उनखे वापसि कंदुमि, त उनखां जेको प्रोसेस हूंदो सॼो उनखे पाण रेलिंग्विस्ट चवंदासीं। उनखां बाद में आहे आई में आहे a statement of the value of the subject matter of the suit for the purpose of jurisdiction and of court fees so far as the case admits। हाणे आई में जेकर आहे त आख़िर में इहा जेको सूट में जेको अव्हां सब्जेक्ट मैटर आहे जेकॾहिं को प्रॉपर्टी सां रिलेटेड आहे या अहिड़ो को क्लेम जेको हुनजी वैल्यू मुताबिक़ उहा जेकॾहिं क़ीमत आहे त उहो बि अव्हां हुनजी मैंशन कंदो उन प्रॉपर्टी सपोज़ कयो जेकॾहिं 80 लख आहे 60 लख आहे 50 लख आहे जेकी बि उहा प्रॉपर्टी सब्जेक्ट मैटर आहे त उनजी अव्हां वैल्यू उन मैंशन कंदो। उनजो मक़सदु इहो हूंदो त जंहिं कोर्ट में उहो अव्हां सूट दायर कयो था त उन हिसाब सां जेका अव्हांखे कोर्ट जेका फ़ी अदा कंदो उहा उन सूट जी जेका हूंदी उन सां वैल्यूएशन सां ऐं उन जेका जुरिसडिक्शन आहे उन में थींदो। हाणे इहे पॉइंटूं जेके रूल 1 में ए खां वठी आहे ताईं इन खां बाद में आहे पाण पढ़ंदासीं रूल 2। हाणे रूल 2 में जेके पाण इन मनी सूट उहे जेके पाण जेके ख़ासि कंदा सूट फॉर डिक्लेरेशन ऑफ मनी सां रिलेटेड जेके बि हूंदा आहिनि उन जी ॻाल्हि थो करे। Where the plaintiff seeks the recovery of the money, the plaintiff shall state the precise amount claimed, but where the plaintiff sues for measuring profit or means profit, or for an amount which will be found due to him on taking unsettled accounts between him and the defendant, the plaintiff shall state approximately the amount sued for।
हाणे जेको बी में चए थो अगरि अहिड़ो को मनी सां रिलेटेड को अहिड़ो सूट दायर कयो थो वञे, उनजी जेका प्लेन जी जेका हूंदी चइजे त हेडिंग्स चइजे, त उनमें लाज़मी में उहा मखसूस कयल उहा हूंदी जेका अमाउंट हूंदी उहा अवां मेंशन कंदो। जेका हाणे एग्ज़ाम्पल तव्हांखे ॾेई सम्झायां, जेको पाण लिखंदा आहियूं सूट फॉर रिकवरी ऑफ 10 लाख रुपीज़ या सूट फॉर रिकवरी ऑफ जेको हूंदो आहे मीन्स प्रॉफिट पाण जेको हूंदो आहे उहा जेका या वरी ख़ासि करे असांखे अंदाज़ो न हूंदो त जेके असां क्लेम कयूं था त उनजी जेका अमाउंट केतिरी हूंदी, त पोइ पाण इन में सिर्फ़ु ईअं लिखी छॾूं सूट फॉर मीन्स प्रॉफिट। हाणे जेकॾहिं वधीक सम्झां मीन्स प्रॉफिट हूंदो छा आहे त अगरि जेकर सपोज़ कि मुंहिंजी का अहिड़ी का प्रॉपर्टी आहे कंहिं ॿिए कंहिं शख़्स जे कब्ज़े में आहे ऐं उहो शख़्स उन प्रॉपर्टी मां को अहिड़ो को बेनिफिट हासिलु करे थो या उहा प्रॉपर्टी किथे रेंट ते ॾेई सघे थो, त उन जेको समूरा जेके बेनिफिट्स वापसि वरिता वेंदा उन जेको जीअं उनजे कब्ज़े में जेका प्रॉपर्टी हुई त उनखे पाण चवंदो मीन्स प्रॉफिट। या हाणे उनखां बाद में रूल 3 वेयर द सब्जेक्ट मैटर ऑफ द सूट इज़ इमूवेबल प्रॉपर्टी। हाणे जेको सूट में जेको सब्जेक्ट मैटर जेको आहे प्लेंट में हाणे उहो इमूवेबल प्रॉपर्टी सां रिलेटेड आहे। Where the subject matter of the suit is immovable property, the plaint shall contain a description of the property sufficient to identify it, and in case such property can be identified by boundaries or numbers in a record of settlement of survey, the plaint shall specify such boundaries or numbers। हाणे जेको रूल 3 में जेको चएसि त अगरि जेकॾहिं का इमूवेबल प्रॉपर्टी आहे ऐं अवां अहिड़ो को सूट दायर जेकॾहिं अव्हांखे करिणो आहे त उन जेका प्लेंट जी जेका डिस्क्रिप्शन में लाज़मन तौरु अवां मेंशन करिणो आहे त इहा प्रॉपर्टी किथे सिचुएटेड आहे, उन प्रॉपर्टी जी जेके साइड्स उत्तर ओलह ओभर ॾखण कीअं उनजे पासे में प्लाट आहे या छा आहे, उहो बि उन प्रॉपर्टी जे सही तरीक़े सां सुञाणप लाइ अव्हांखे उहो मेंशन करिणो पवंदो उन जेका सब्जेक्ट प्रॉपर्टी जेका आहे। हाणे उनखां बाद में रूल 4 व्हेन प्लेंटिफ सूज़ एज रिप्रेजेंटेटिव वेयर द प्लेंटिफ सूज़ इन अ रिप्रेजेंटेटिव कैरेक्टर इन द प्लेंट shall show not only that he has an actual existing interest in the subject matter, but that he has taken the steps, if any, necessary to enable him to institute a suit concerning it। हाणे जेको रूल 4 में ॿुधायल आहे त सपोज़ कोई जेकॾहिं 10 माण्हू आहिनि जेके प्लेंटिफ आहिनि के केस में, उन्हनि मां हिकिड़ो जेकॾहिं को अहिड़ो इंट्रस्ट आहे हिन में सब्जेक्ट मैटर में, त उहे उन नव जेके गॾिजी करे उनखे चवनि था भाउ असांजे पावर ऑफ अटॉर्नी तोखे ॾींदा, तूं असांजे जेको केस आहे उनखे मेन पाण सां गॾु उनखे रन कर। त हाणे मेन शइ जेको उहो पंहिंजो पावर ऑफ अटॉर्नी जेको हूंदो हुन सब्जेक्ट मैटर सां जेको पाण ॾींदो उहो हिन रूल 4 त जेको हूंदो आहे उहो उन्हनि जो गॾाए करे प्लेंटिफ उनजो जेको रिप्रेजेंटेटिव हूंदो उन सब्जेक्ट मैटर में। रूल 5 में डिफेंडेंट्स इंटरेस्ट एंड लाइबिलिटी टू बी शोन द प्लेंट शैल शो दैट द डिफेंडेंट इज आर क्लेम्स टू बी इंटरेस्टेड इन द सब्जेक्ट मैटर एंड दैट ही इज लाइबल टू बी कॉल्ड अपॉन टू आंसर द प्लेंटिफ्स डिमांड। हाणे रूल 5 में इहो ॿुधायल आहे जेकॾहिं अव्हां जेकॾहिं अहिड़ी का प्लेंट ड्राफ्ट कंदो उन प्लेंट में जेकॾहिं डिफेंडेंट जो इंट्रस्ट ऐं उन जेका लाइबिलिटी बि अव्हां ज़रूरु मेंशन कंदो त केतिरी हद ताईं उहो जेको डिफेंडेंट उहो लाइबल आहे या उन ते उहा हेतिरे क़िस्म जी लाइबिलिटी थींदी या जेका अव्हां आंसर जेको अव्हां डिमांड कयो था हिन खां डिफेंडेंट खां, त उहो बि अव्हां लाज़मी तौर ते प्लेंट में लिखंदो। उनखां बाद में रूल 6 में आहे ग्राउंड्स ऑफ एग्जम्पशन फ्रॉम लिमिटेशन लॉ व्हेन द सूट इज इंस्टीट्यूटेड आफ्टर द एक्सपायरेशन ऑफ द पीरियड प्रिस्क्राइब्ड बाय द लॉ ऑफ लिमिटेशन द प्लेंट शैल शो द ग्राउंड अपॉन विच एग्जम्पशन फ्रॉम सच लॉ इज क्लेम्ड। हाणे रूल 6 में इहो आहे त हर सूट लाइ लिमिटेशन एक्ट में ख़ासि क़िस्म जो हिकिड़ो टाइम फ्रेम ॾिनल आहे जंहिंमें जेको आहे एग्ज़म्पशन को जेको आहे सूट जो त 6 महीना बि ॾिनल आहे, 1 साल बि आहे, 12 साल बि आहे या 12 सालनि जे अंदरि बि आहे। त जेकॾहिं को अहिड़ो को शख़्स जंहिंखे सूट दाख़िल करिणो हुयो उन टाइम फ्रेम में जेको लिमिटेशन एक्ट में ॾिनल हो ऐं उहो जेकॾहिं जेको टाइम बार थी वियो आहे मतिलबु त उन सूट दाख़िल करण जो उहो कोई टाइम ख़तमु थी वियो हुजे त उहो जेको आहे प्लेंट में लाज़मी लिखंदो त छाजे लाइ मूंखां उहो मेन शइ मिस थी वियो या मूं हुन टाइम फ्रेम में न ॾिनो, एग्ज़ाम मूंखे कयो वञे हिन सेक्शन तहत रूल 6 तहत जेको ऑर्डर 7 में आहे, त उहो मतिलबु रियायत ॾिनी वञे त उहो उन में लाज़मी तौर ते रीज़न बयानु कंदो त कहिड़ी वजह सां जेके तव्हांखे लिमिटेशन एक्ट हिकिड़ो ॾिनो हुयो त उहो कीअं मिस थी वियो। रूल 7 में रिलीफ्स टू बी स्पेसिफिकली स्टेटेड एवरी प्लेन शैल स्टेट स्पेसिफिकली द रिलीफ विच द प्लेंटिफ क्लेम्स आइदर सिंपली आर इन द अल्टरनेटिव एंड इट शैल नॉट be necessary to ask for general or other relief which may be always be given as a court may thinks just to the same extent as if it has been asked for, and the same rule shall apply to any relief claimed by the defendant in his written statement।
हाणे रूल्स हिन खे जेकॾहिं समराइज़ करे अव्हांखे सम्झे रूल्स हिन में इहो ॿुधायो वियो आहे त जेकॾहिं अव्हां को रिलीफ क्लेम कयो था त उहो लाज़मी तौरु अव्हां मैंशन कंदो त माना उहो बाक़ाइदे स्पेसिफाई कंदो त सपोज़ कोई प्रॉपर्टी सां रिलेटेड आहे जंहिंमें सूट फॉर डिक्लेरेशन लिखियो था, सूट फॉर मीन्स प्रॉफिट या सूट फॉर चइजे त मनी सां रिलेटेड को जेको बि आहे त उन्हनि जा जेको हूंदो त उनमें जेका उहा रिलीफ क्लेम कयो था प्रेयर में जेके बि कोर्ट कंदो उहो स्पेसिफाई बाक़ाइदे मैंशन कंदो लाज़मी तौर सां। उनखां बाद में रूल 8 में रिलीफ फाउंडेड ऑन सेपरेट ग्राउंड्स वेयर द प्लेंटिफ सीक्स रिलीफ in respect of several distinct claims or cause of action founded upon separate and distinct grounds. They will be stated as far as may be separately and distinctly. रूल 8 में प्लेंट में जेकॾहिं अगरि अव्हां काफ़ी सारा जेकॾहिं रिलीफ क्लेम कयो था त इहो लाज़मी आहे त अव्हां हर उन रिलीफ जेको अव्हां क्लेम कयो था अव्हां अलॻि अलॻि ग्राउंड उन प्लेंट में मैंशन कंदो सभिनी खे अलॻि अलॻि करे। रूल 9 प्रोसीजर ऑफ एडमिटिंग प्लेंट। Sub rule 1 में the plaintiff shall endorse on the plaint or annex thereto a list of the documents, if any, which he has produced along with it. The plaintiff shall present with his plaint. रूल 9 में जेकॾहिं अव्हां अहिड़ी का प्लेन दाख़िल कंदो त उनमें जेके बि डॉक्यूमेंट्स अव्हां एड कंदो उनजी लिस्ट अव्हां एनेक्स कंदो उन प्लेन सां गॾु। उनखां बाद में ए में एज मेनी कॉपीज़ ऑन प्लेन paper of the plaint as there are defendant plus 2 extra copies unless the court by reason of the length of the plaint or the number of the defendant or for any other sufficient reason permits him to present a like number of concise statement of the nature of the claim made or of the relief claimed in the suit, in which case he shall present such a statement and be draft form of the summons and fees for the service thereof. हाणे ए में जेको चयल आहे त जेतिरा सपोज़ कोई डिफेंडेंट आहिनि सूट में त ओतिरियूं कापीज़ अव्हां कोर्ट में जमा कराईंदो प्लस में 2 कापियूं एक्स्ट्रा जमा कराईंदो उन प्लेंट जूं। अगरि सपोज़ कयो त डिफेंडेंट तमामु घणा आहिनि ऐं अव्हां जेका उहा प्लेंट आहे उहा एतिरी हद ताईं लेंदी आहे जेकॾहिं कोर्ट सम्झी सघे थी त इहो कोर्ट चई सघे थी त उन जेका अव्हांजी स्टेटमेंट आहे अहिड़ी का कंसाइज़ करे हिन सॼी प्लेन जी स्टेटमेंट कोर्ट में उहा जमा करायो। बी में वरी आहे त अव्हां जेकॾहिं अहिड़ो को समन जेको आहे अव्हां लिखंदो प्लस में जेकॾहिं सर्विस जेकॾहिं उहा का फीस चार्जिस आहे त उहा बि हुन में गॾु लॻाइणी पवंदी उन में जेको आहे मैंशन कंदो। सब रूल 2 में कंसाइज स्टेटमेंट वेयर द प्लेंटिफ सूज आर द डिफेंडेंट आर एनी ऑफ द डिफेंडेंट इज सूड इन अ रिप्रेजेंटेटिव कैपेसिटी सच स्टेटमेंट शैल शो इन व्हाट कैपेसिटी द प्लेंटिफ आर डिफेंडेंट सूज आर इज सूड। सब रूल 2 में जेके रिप्रेजेंटेटिव सोर्स हूंदा उन्हनि में अव्हां जेका लिस्ट हूंदी उहा गॾु लॻाईंदो चाहे उहा प्लेंट हुजे या रिटन स्टेटमेंट हुजे कंहिं डिफेंडेंट जी। उनखां बाद में सब रूल 3 में द प्लेंटिफ में बाय द लीव ऑफ द कोर्ट अमेंड सच स्टेटमेंट सो एज टू मेक देम करस्पॉन्ड विद द प्लेंट। हाणे सब रूल 3 में अगरि बाद में जेकॾहिं प्लेंटिफ उन स्टेटमेंट खे अमेंड करणु चाहे त कोर्ट उनखे परमिशन कोर्ट खां वठणी पवंदी उनखे अमेंड करण लाइ। सब रूल 4 में द चीफ मिनिस्ट्रियल ऑफिसर ऑफ द कोर्ट शैल साइन सच लिस्ट एंड कॉपीज आर स्टेटमेंट इफ ऑन एग्जामिनेशन ही फाइंड्स देम टू बी करेक्ट। हाणे जेको अव्हां लिस्ट कोर्ट में जमा कराईंदो उन्हनि जेको ऑफिसर हूंदो कोर्ट जो जेको चीफ मिनिस्टर ऑफिसर हूंदो उहो उनखे जेको हूंदो त एग्ज़ामिन करण खां बाद में उन ते साइन करे उनखे अप्रूव कंदो। सब रूल 4 में जेको हुयो। उनखां बाद में तमामु अहम रूल आहे जेको पाण आर्डर 7 में काफ़ी दफ़ा अची चुका आहे। रूल 1, रूल 10, रूल 11 इहे तमामु एॾी अहमियत रखंदा न सिर्फ़ु लॉ गेज में इवन अव्हां जेके जुडिशरी एग्ज़ाम्स वग़ैरह ॾिनो सिविल जज में लास्ट पेपर में बि इहो रिटर्न ऑफ प्लेंट ऐं रिजेक्शन ऑफ प्लेंट सवाल आहे त इन्हनि ॿिन्ही खे डिफाइन कयो। So, Palunda Rule 10, return of plaint. Sub Rule 1, the plaint shall at any stage of the suit be returned to be presented to the court in which the suit should have been instituted. रूल जेको आहे 10 में सब रूल 1 में ॿुधायल आहे त सूट जी कहिड़े बि स्टेट ते कोर्ट खे इहो इख्तियार आहे त प्लेंट खे वापसि करे सघे थी त अव्हां वञी कंहिं प्रॉपर कोर्ट में दायर कयो। या हाणे को अहिड़ो को प्लेन दाख़िल कई वई आहे ऐं कोर्ट में जीअं सपोज़ कोई फैमिली केस को हुयो उहो अव्हां वञी इन में सिविल कोर्ट में वञी अव्हां कयो त कोर्ट उहो इन बिहाफ ते रिटर्न करे सघे थी त मेन शइ फैमिली कोर्ट में अव्हां जो प्रॉपर कोर्ट में वञी जमा कयो हिते इहो न थींदो इन तहत उहा रिटर्न ऑफ प्लेंट करे सघे थी। उनखां बाद में जेकॾहिं सब रूल 2 में आहे त प्रोसीजर ऑन रिटर्निंग प्लेंट ऑन रिटर्निंग अ प्लेंट द जज शैल एंडोर्स देयर ऑन द डेट ऑफ इट्स प्रेजेंटेशन इन द रिटर्न इन द नेम ऑफ द पार्टी प्रेजेंटिंग इट एंड ब्रीफ स्टेटमेंट ऑफ द रीज़न फॉर रिटर्निंग इट। सब रूल 2 में जॾहिं बि कोर्ट कंहिं प्लेंट खे रिटर्न कंदी त रूल 10 तहत उनजी उहा रिटर्न जी वजह लिखंदी उन सूट में फाइल करण जी तारीख़ सां गॾु रिटर्न वारी डेट बि लाज़मी तौर ते लिखंदी उनमें उहे जेके हूंदा छा चइजे त वजह बयानु कंदी।
रूल 11 में आहे रिजेक्शन ऑफ द प्लेंट। हाणे कहिड़े कहिड़े जेको आहे कैटेगरियुनि में पॉइंट सां जेका अवां जी जेका प्लेंट आहे रिजेक्ट थी सघे थी। नंबर ए में आहे वेर इट डज़ नॉट डिस्क्लोज़ अ काज़ ऑफ द एक्शन। हाणे हिन में ॿुधायो ए में त अवां जेकॾहिं प्लेंट में को बि अहिड़ो को काज़ ऑफ एक्शन जेकॾहिं शो न कयो हुजे त इन बिहाफ इन पॉइंट ते बि काज़ ऑफ एक्शन शो न करण ते अवां जी प्लेंट उहा रिजेक्ट थी सघे थी। बी में आहे त वेर द रिलीफ क्लेम्ड इज़ अंडर वैल्यूड and the plaintiff on being required by the law to correct the valuation within the time to be fixed by the court fails to do so। बी में ॿुधायल आहे जेको अवां कोर्ट खां रिलीफ क्लेम कयो था उहो अंडर वैल्यूड हुजे त उन सूरत हाल में कोर्ट अवां खे उहो टाइम ॾिनो हुजे त उनमें वञी अवां प्लेंट में अवां जेको ॼाणा रिलीफ आहे उनखे अवां अमेंड कयो, उनजी प्रॉपर वैल्यू कयो। अगरि अवां उनखे अमेंड न कयो उन जे बावजूदि उन सूरत हाल खे कोर्ट मथे रखंदे अवां जी जेका प्लेंट आहे उहा रिजेक्ट कंदी बी तहत। सी में आहे वेर द रिलीफ क्लेम्ड इज़ प्रॉपरली वैल्यूड बट द प्लेंट इज़ रिटन अपॉन पेपर insufficiently stamped and the plaintiff on being required by the court to supply the requisite stamp paper with a time to be fixed by the court fails to do so। सी में आहे त अगरि जेको अवां रिलीफ क्लेम कयो आहे उहो वैल्यू थियल हुजे सही तरीक़े सां, पर जेके अवां जेके उनमें स्टैम्प पेपर लॻाया आहिनि प्लेंट सां गॾु अगरि उहे प्रॉपर तरीक़े सां न आहिनि लॻल त उहे घटि वैल्यू ते मुश्तमिल आहिनि ऐं कोर्ट तव्हांखे जेकॾहिं टाइम ॾिनो हुजे त वञी हिनखे प्रॉपर तरीक़े सां खणी अचो ऐं जेकॾहिं उनखां बाद में अवां नाकाम थी था वञो उहो सही तरीक़े सां कोर्ट में जमा करण ते त कोर्ट हिन सी पॉइंट जे तहत अवां जी जेका प्लेंट आहे रिजेक्ट करे सघे थी। उनखां बाद में डी वेर द सूट अपीयर्स फ्रॉम द स्टेटमेंट इन द प्लेन टू बी बैरिड बाय एनी लॉ। हाणे जेकॾहिं को प्लेन जेका बार थियल आहे कंहिं ॿिए कंहिं कानून सां त उहा बि अवां जी रिजेक्ट थी सघे थी। हाणे जीअं जेकॾहिं ॾिठो वञे सपोज़ कि जीअं हाणे अॻिते मूं मिसाल ॾिनो त फैमिली जो जेको केस अवां जी सिविल कोर्ट में केस आहे त हाणे मेन शइ इहो बार थियल आहे ईअं आहे जेको फैमिली जो केस आहे उहो फैमिली कोर्ट में ई हलंदो त इन बिहाफ ते बि जेका डी में बि आहे त तव्हांजी जेका रिजेक्शन ऑफ प्लेन थी सघे थी, प्लेन रिजेक्ट थी सघे थी। इहे 4 पॉइंटूं तमामु अहम आहिनि, इन्हनि खे बाक़ाइदा तव्हांखे यादि करिणो पवंदो। उनखां बाद में रूल 12 प्रोसीजर ऑन रिजेक्टिंग प्लेंट। वेर अ प्लेंट इज रिजेक्टेड द जज शल रिकॉर्ड एन ऑर्डर टू डेट इफेक्ट विद द रीज़न्स फॉर सच ऑर्डर। हाणे जेका रूल 12 में ॿुधायल आहे त अगरि जेकॾहिं जेका आहे प्लेंट रिजेक्ट कई वई हुजे त कोर्ट पंहिंजे ऑर्डर में उहे रीज़न्स बयानु कंदी उन सां गॾु त कहिड़े कहिड़े बिहाफ हिन जी जेका प्लेंट आहे रिजेक्ट थी वई। रूल 13 आहे वेर रिजेक्शन ऑफ प्लेंट डज़ नॉट प्रिकुलेट प्रेजेंटेशन ऑफ fresh plaint। The rejection of the plaint on any of the grounds herein before mentioned shall not of its own force preclude the plaintiff from presenting a fresh plaint in respect of the same cause of the action। रूल 13 में ॿुधायो आहे त जेको पाण रूल 11 में पढ़ी आयासीं जेके 4 पॉइंट उन्हनि त जेका प्लेंट रिजेक्ट थी सघे थी। अगरि अवां जी उहा प्लेंट रद्द कई वई हुजे उन्हनि 4 पॉइंटनि ते जेके पाण रूल 11 में पढ़ी आयासीं त अवां फ्रेश सूट दायर करे सघो था इन्हनि जे अगेंस्ट में। हाणे हिते ख़ासि करे पाण पोइ ते पढ़ियासीं रेस जुडिकेटा छा हूंदा जेकॾहिं हिकिड़ो त अवां जो काज़ ऑफ एक्शन रिजेक्ट कयो वियो हुजे त अवां उनखे वरी कंहिं कोर्ट में उहो साॻियो ई काज़ ऑफ एक्शन नथा खणी सघो, अलबत्ता उनखे अपीलेबल में वञी सघो था, बाक़ी उहो साॻियो काज़ ऑफ एक्शन नथा खणी सघो। हाणे हिते जेको रेस जुडिकेटा जेका आहे चइजे त उहो मेन शइ हिन रूल 13 त अप्लाई इन लाइ नथो थिए त जेके हिन में 4 पॉइंटूं आहिनि जेको तव्हांजो इनिशियली स्टेज ते जेको हूंदो आहे जेको केस प्लेंट चए रिजेक्ट कई वई आहे त इन्हनि 4 पॉइंट ते अवां जेका आहे उन प्लेंट खे सही तरीक़े सां करे वापसि उन में दायर करे सघो था। हाणे जेके छा हूंदो आहे पाण जेको पोइ ते रेस्ट जुडिकेटा हूंदा त जॾहिं सॼो मैटर हली चुको न ख़ासि करे ट्रायल जी स्टेज ते पोइ कोन एविडेंस ख़तमु थींदा बाद में वञी इहो थींदो आहे। बाक़ी हे जेको आहे जेको अप्लाई थिए थो हिन में 13 में त इहो इनिशियल स्टेज जी ॻाल्हि थो करे रिजेक्शन ऑफ प्लेंट में। उनखां बाद में रूल 14 प्रोडक्शन ऑफ डॉक्यूमेंट्स ऑन विच प्लेंटिफ सूज। सब रूल 1 में वेर प्लेंटिफ सूज अपॉन द डॉक्यूमेंट्स इन हिज पोजीशन और पावर ही शैल प्रोड्यूस इट इन कोर्ट व्हेन द प्लेंट इज प्रेजेंटेड एंड शैल एट द सेम टाइम डिलीवर द डॉक्यूमेंट्स और अ कॉपी thereof to be filled with the plaint। Number 2 में list of the other documents where he relies on any other documents whether in his possession or power or not as evidence in support of his claim। He shall enter such documents in a list to be added or annexed to the plaint। रूल 14 खे जेकॾहिं समराइज़ करे मूंखे ॿुधायूं त सब रूल 1 में इहो ॿुधायल आहे त जॾहिं अवां प्लेंट दायर कयो था ऐं अहिड़ो कोई डॉक्यूमेंट्स आहे जंहिं ते अवां हुन ते रिलाए कयो था उन डॉक्यूमेंट्स जी कापी बि अवां पंहिंजी प्लेंट सां अटैच कंदो, इहो साबित करण लाइ त तव्हां असुलु कापी जमा करे लाइ अॻिते एविडेंस में
सब रूल 2 में आहे त जेकॾहिं उहे डॉक्यूमेंट्स जेके अवां वटि पोज़ीशन में हुजनि या चाहे न बि हुजनि, तॾहिं बि अवां उन्हनि डॉक्यूमेंट्स खे लिस्ट में लाज़मी तौर ते मैंशन कंदो, जेको अवां एविडेंस जेको एनेक्स कंदो उनजी सपोर्ट में क्लेम कयो था, उहो डॉक्यूमेंट्स इन या उनजो बयानु ज़िक्र लाज़मी ॾींदो। इनखे अञा जेकॾहिं वधीक अवां सम्झूं त जेके बि अवां वटि पोज़ीशन में जेकॾहिं डॉक्यूमेंट्स आहिनि, अहिड़ो को जंहिं ते अवां प्लेंट इन ई बिहाफ ते कयो था त अवां उन डॉक्यूमेंट्स जे बिहाफ थिए त उहे उनजो जेको ओरिजिनल हुजनि या उन कापी उहे तव्हां प्लेंट सां गॾु अटैच कंदो। रूल 15 स्टेटमेंट इन केस ऑफ डॉक्यूमेंट्स नॉट इन plaintiff's possession or power. Where any such documents is not in possession or power of the plaintiff, he shall if possible state in whose possession or power it is. रूल 15 में ॿुधायल आहे त अगरि अहिड़ो को प्लेंटिफ डॉक्यूमेंट जेको प्लेंटिफ जी पोज़ीशन में न आहे त जेकॾहिं उनखे अहिड़ी का नॉलेज आहे त उहो को स्टेटमेंट में उहो बयानु ॾींदो त उहो जेको डॉक्यूमेंट्स आहे कंहिंजे कब्ज़े में आहे, कंहिंजी पोज़ीशन में आहे, त उहो बि उहो मैंशन करे सघे थो। उनखां बाद में रूल 16 सूट्स ऑन लास्ट नेगोशिएबल इंस्ट्रूमेंट, where the suit is founded upon a negotiable instrument and it is proved that the instrument is lost, and an indemnity is given by the plaintiff to the satisfaction of the court against the claims of any other person upon such instrument, the court may pass such decree as it would have passed if the plaintiff had produced the instrument in court when the plaint was presented, and had at the same time delivered a copy of the instrument to be filed with the plaint. Rule 16 अगर कोई डॉक्यूमेंट जेको प्राइमरी सपोज को नोट हुजे या को नेगोशिएबल इंस्ट्रूमेंट आहे, बिल ऑफ एक्सचेंज आहे, अहिड़ो को या जेकॾहिं चेक या वरी अहिड़ी क़िस्म जो को डॉक्यूमेंट्स हुजे जेको विञाइजी वियो हुजे, जंहिंजे बिना ते तव्हां जेकॾहिं कोर्ट खे सेटिस्फाई कयो था, उन जे बिहाफ तव्हां इंडिमिनिटी अहिड़ी का शोर्ट कोर्ट में जमा करायो था त कोर्ट उहो सम्झनि त वाक़ई उहे डॉक्यूमेंट्स मिसप्लेस थी वियो आहे या गुम थी वियो, त उन बिहाफ ते तव्हांखे उहा उनजी डिक्री जेका पास करे अव्हांजे फेवर में ॾींदी। रूल 17 प्रोडक्शन ऑफ शॉप बुक। Sub-Rule 1 save in so far as is otherwise provided by the Banker's Book Evidence Act 1891 of 1891, where the documents on which the plaintiff sues in an entry in a shop book or other account in his possession or power, the plaintiff shall produce the book. Sub-Rule 2 original entry to be marked and returned the court or such officer as it appoints in this behalf shall forthwith mark the documents for the purpose of identification, and after examination and comparing the copies with the original, shall, if it is found correct, certify to be so and return the book to the plaintiff and cause the copy to be filed. Rule 17 के जेकॾहिं पाण ॿिन्ही सवालिकल खे जेकॾहिं समराइज़ करे वञनि सम्झो उहे बुक्स जेके कंहिं दुकान ते रखियल हुजनि, जंहिंमें खाता वग़ैरह लिखियल हूंदा आहिनि या वरी अहिड़ा के लेजर हूंदा आहिनि जेके कंहिं ख़ासि प्लेस रखियल हूंदा आहिनि गवर्नमेंट ऑफिसनि में, जेके कोर्ट में ओरिजिनल जमा कराइबा आहिनि ऐं प्लेंट सां गॾु उन्हनि जी कापी लॻाइणी हूंदी आहे। ऐं 2 में जेकॾहिं अहिड़ी का बुकनि में अहिड़ी का एंट्री ॾिनल आहे त कोर्ट जेकॾहिं उहो चाहे अहिड़ो को ऑफिसर अपॉइंट कंदी जेको बिहाफ ते इहो ॿई उन्हनि जी डॉक्यूमेंट्स ऐं अहिड़ी का उन्हनि जी जेका मैच कंदो उन्हनि बुकनि में, जेकॾहिं इहो थी थो वञे त उहा प्लेंटिफ खे चवंदो त वाक़ई इहो ओरिजिनल उन्हनि खे वापसि ॾेई उन्हनि जूं कापियूं उन्हनि खे सर्टिफाई कंदो। रूल 18 inadmissibility of documents not produced when plaint filed. Sub-Rule 1 में documents which are to be produced in the court by the plaintiff when the plaint is presented are to be entered in the list to be added or annexed to the plaint, and which is not produced or entered accordingly, shall not without the leave of the court be received in the evidence on his behalf at the hearing of the suit. 2 में nothing in this rule shall apply to a document produced for cross-examination of the defendant's witnesses or in answer to any case set up by the defendant or handed to a witness merely to refresh his memory. हाणे 18 में आहे त उहो जेको डॉक्यूमेंट्स जेको प्लेंट सां गॾु प्रोसीजर जेको प्रोड्यूस करे अटैच करिणो हुयो अव्हांखे, न उहो अव्हां लिस्ट में मैंशन कयो, न वरी एनेक्स कयो, न वरी कोर्ट में जेकॾहिं उनजो ओरिजिनल जमा न आहे करायो त उन डॉक्यूमेंट सां रिगार्डिंग अव्हां एविडेंस नथा ॾेई सघो जेको अव्हां पंहिंजी प्लेंट में न आहे एनेक्स कयो। बाद में जेकॾहिं अव्हांखे इहो डॉक्यूमेंट शुरूआति में ई जेको प्लेंट में अटैच करिणो हुयो, उन बाद में जेकॾहिं अगरि उनजे बावजूदि अव्हां उहे रीज़न ॿुधायो था कोर्ट खे ऐं कोर्ट उहा जेकॾहिं सेटिस्फाई थी वञे थी त उहो डॉक्यूमेंट जेको अटैच अव्हां करायो उन सां गॾु त अव्हांखे उहो परमिशन ॾेई सघे थी कोर्ट उनजे बिहाफ ते। उनखां बाद में रूल 19 एड्रेस टू बी फाइल्ड विथ प्लेंट। सब रूल 1 में एवरी प्लेंट आर ओरिजिनल petition shall be accompanied by the proceedings given an address at which service of notice, summons or other process may be made on the plaintiff or petitioner.
Sub rule 2 में plaintiffs or petitioners subsequently aged shall immediately on being so aged file a proceedings of this nature. Sub rule 3 में the address filed under this rule shall be entered in the register of the suit maintained under order 4 rule 2 में. हाँ जेकॾहिं रूल 19 जे सब आर्टिकल खे समराइज़ करे मां सम्झायूं त हर प्लेंट में जेको प्लेंटिफ आहे उहो जेको हू जेका प्लेंट या जेका पेटिशन दायर करे थो त उन में पंहिंजी जेका एड्रेस मेंशन या ॿी का जेके प्लेंटिफ्स आहिनि उन्हनि जी बि एड्रेस उहा लाज़मी तौर ते मेंशन कंदो. जेकॾहिं अॻिते हली करे केस में जेकॾहिं प्लेंटिफ खे समन ॾिनो थो वञे हुनखे अपेयर करण लाइ घुराइणो थो पए त उहा उनजी एनी हाउ जेका प्लेंटिफ्स जी जेका पेटिशन जेका हुन कई या अहिड़ी का प्लेंट हुन ॾिनी आहे त उन जे तहत हुनखे समन ॾेई कोर्ट घुराए सघे थी त उहो एड्रेस पंहिंजी लाज़मी तौर ते कोर्ट में उहा प्लेंट में लिखंदो. Rule 20 में nature of address to be filed. An address for service filed under the proceeding rule shall be within the local limits of the district court within which the suit or petition is filed or of the district court within which the party ordinarily resides. ऐं जेका एड्रेस प्लेंटिफ्स ॾींदो उहा लाज़मी आहे त उन में उहा उन कोर्ट जी जुरिसडिक्शन या जेका डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे त उनजी जुरिसडिक्शन में हूंदो त जंहिंमें समन सर्विस करण लाइ उहो उनजी जुरिसडिक्शन हूंदी. Rule 21 are consequences of failure to file address. Where a plaintiff or petitioner fails to file an address for service, the court may direct him to file such address, and if he fails to do so after giving him opportunity, he shall be liable to have his suit dismissed or his petition rejected by the court. Sumoto or any party may apply for an order to date effect. The court may make such order as it thinks just. And rule 21 में अगर जेकॾहिं एड्रेस जेका प्लेंटिफ जेकॾहिं नाकाम थी वञे त उहा एड्रेस ॾियण में कोर्ट पाण बि प्लेंटिफ जो उहो सूट डिसमिस करे सघंदी या जेकॾहिं ॿी का पार्टी जेकॾहिं हुन केस में आहे त एप्लीकेशन ॾींदी त उहा उन जेका पेटिशन जेका आहे या उहा जेका प्लेंट आहे उहा डिसमिस थी वेंदी प्लेंटिफ जी सिर्फ़ु इन बिहाफ ते जेका हुन एड्रेस सही न ॾिनी. Rule 22 procedure when party not found at the place of address. हाणे उहा जेको प्रोसीजर सपोज़ के जेका पार्टी वग़ैरह हुन एड्रेस ॾिनी हुई उन पंहिंजे जेका प्लेंटिफ हुयो ऐं उहा एड्रेस उन ते आहे ई न. सब रूल 1 में where a party is not found at the address given by him for service and no agent or adult male member of his family on whom a notice, summons or other process can be served is present. A copy of the notice, summons or other process shall be fixed to the outdoor of the house. 2 may if on the date fixed such party is not present, another date shall be fixed and a copy of the notice, summons or other process shall be sent to the said address by a registered post, and such service shall be deemed to be as effectual as if the notice, summons or other process has been personally served. रूल 22 में अगर पार्टी न मिले उन ॾिनल एड्रेस ते त जेका समन सर्विस करणो हुयो या उन जो हिकिड़ो मेल मेंबर या को अडल्ट जेकॾहिं हुयो उन जो एजेंट उहो उन में फैमिली मेंबरनि जो न हो जंहिंखे नोटिस जेकॾहिं ॾिनो वियो हुजे त जेका कोर्ट छा कंदी उन जे जेको घर जे ॿाहिरां उहो जेकॾहिं पब्लिकेशन कंदी बेलिफ किचन भाउ उन ॿाहिरां दर्ज ॿाहिरां उहो सुमन वञी हणी अचो. नंबर 2 में पवंदा जेकॾहिं अहिड़ी का कोर्ट डेट एजेंट कई हुजे त हिन तारीख़ ते आहे त भाउ उन नोटिस में लिखियलु हो त भाउ हिन तारीख़ ते उहो प्लेंटिफ हाज़िर थियईं. उहो जेकॾहिं उहो न अचे त कोर्ट जेकॾहिं चाहे त उनखे ॿीहर वरी उहो जेका रजिस्टर्ड पोस्ट ऑफिस जे ज़रिए उनखे समन मोकिले सघे थी जेको वञी करे जेको आहे प्रोसेस जेको कोर्ट जो हूंदो आहे अक्सर करे उनखां बाद में वञी अॻिते लाइमल तय कंदी. रूल 23 सर्विस ऑन प्लीडर. हाणे उहो जेको सपोज़ कयो जेकॾहिं प्लेंटिफ उहो नथो हुजे त हाणे उन कोर्ट जेकॾहिं चाहे त उन जेको वकील आहे उन ॾे बि मोकिले सघे थी समन. Where a party engages a pleader, notice, summons or other process for service on him shall be served in the manner prescribed by the Order 3 Rule 5 unless the court directs service at the address for service given by the party. रूल जेको 23 में पार्टी जेकॾहिं वकील अगरि कोर्ट चाहे त उहा समन सर्विस कराए सघे थी. रूल 24 चेंज ऑफ एड्रेस. जेकॾहिं पार्टी जेकॾहिं पंहिंजी एड्रेस चेंज करणु चाहे a party who desires to change the address for service given by him as aforesaid shall file a verified petition, and the court may direct the amendment of the record accordingly. Notice of such petition shall be given to such other parties to the suit as the court may be deemed it necessary to inform, and may be either served upon the pleader for such parties or be sent to them by registered post as the court thinks fit. हाणे जेकॾहिं कंहिं पार्टी खे जेकॾहिं उहा एड्रेस चेंज कराइणी आहे जंहिं त समन सर्विस जेकॾहिं करिणो आहे त कोर्ट उहो डायरेक्ट कंदी त हुनखे अमेंड कयो वञे उन कानून जे मुताबिक़ ऐं नोटिस ॾिनो वञे उन
अॻिली धुर खे जेका डिफेंडेंट आहे उनखे इन्फॉर्म कयो वेंदो त भाई हिन पंहिंजी एड्रेस चेंज कई उहा जेका हूंदो त जेको उन वकील खे बि जेको ॾिनो वञे उन्हनि पार्टियुनि खे बि त बाए रजिस्टर्ड पोस्ट ज़रिए जेकॾहिं कोर्ट सम्झी सघे थी। उनखां बाद में रूल 25 सर्विस बाय अदर मोड्स। हाणे जेका समन कयो थो वञे अहिड़ी तरीक़े सां जीअं पब्लिकेशन हूंदो आहे या ॿिए कंहिं तरीक़े सां घर जे ॿाहिरां अख़बारुनि में जेकॾहिं हूंदो आहे त अहिड़े तरीक़े सां नथिंग इन दीज़ रूल्स शल प्रिवेंट द कोर्ट फ्रॉम डायरेक्टिंग द सर्विस ऑफ नोटिस समन आर अदर प्रोसेस इन एनी अदर मैनर इफ फॉर एनी रीज़न इट्स थिंक फिट टू डू सो। हाणे को बि अहिड़ो जेको हिन में अहिड़ो को रूल न आहे जेको कोर्ट खे इन तां मना करे इन रूल्स खां त जेका सर्विस ऑफ नोटिस कहिड़ी तरीक़े सां थिए समन हुजे या अहिड़ो को प्रोसेस जेकॾहिं उहो न आहे त अहिड़े ख़ासि को बि उनजो अहिड़ो को स्पेसिफिक रीज़न बयानु न आहे थियल जेको कोर्ट सम्झी सघे त जहिड़े तरीक़े सां जेकॾहिं हुनखे ॿ टे दफ़ा नोटिस ॾिनो थो वञे दर ते जेकॾहिं हू न आहे हुनजे दीवार ते चंबलाए थो वञे इवन हुन ॻोठ में या एतिरे क़दुरु जे अख़बारुनि में बि लेख ॾिना था वञनि जीअं कोर्ट चाहे त ईअं उनखे कहिड़े बि तरीक़े सां सर्विस समन कराए सघे थी। रूल 26 लिस्ट ऑफ लीगल रिप्रेज़ेंटेटिव ऑफ प्लेंटिफ। हाणे जेको छा हूंदो आहे त उहा जेका प्लेंटिफ हूंदा जॾहिं दावा दायर कंदो आहे प्लेन दाख़िल कंदा त उहे पंहिंजा लीगल हूंदा त सुभाणे इन केस आहे जेकॾहिं वक़्तु पोइ हली थो वञे डेथ थी वञे अहिड़े कंहिं तरीक़े सां उहो नथो करे सघे त उनजी वफ़ात खां पोइ या उनजे न अचण खां पोइ उनजो को पुटु नेक्स्ट फ्रेंड या ॿियो कुझु जेको आहे जीअं नेचुरल गार्जियन में हूंदा आहिनि त उहो छा हूंदा आहिनि त उन नेक्स्ट फ्रेंड हूंदा या अहिड़ो को गार्जियन आहे त उहो उन केस खे पोयां पैरवी कंदो आहे। Sub rule 1 in every suit of the nature referred to in rule 3 order 22 the plaint shall be accompanied by a statement given a the names and address of the person whom in the event of the death of the plaintiff may be made by the party as his legal representative, b the name and address of the person who in the event of the death of the plaintiff shall intimate such fact to the court, furnish the court with the names, particulars and address of the legal representative of the plaintiff and make an application for the legal representative to be made a party। हलो छा हूंदो आहे ख़ासि करे जेकॾहिं को अहिड़ो को माण्हू केस दाख़िल करे थो सिविल जेकॾहिं प्रॉपर्टी सां रिलेटेड हाणे जेतिरो पाण खे अंदाज़ो आहे त काफ़ी साल थींदा आहिनि प्रॉपर्टी या केस पिया हलंदा आहिनि त पोइ जेकॾहिं उन्हनि जी का सिचुएशन में डेथ थी वञे त उन जेको लीगल रिप्रेज़ेंटेटिव हूंदा जेके ख़ासि करे जेके मैंशन या त उनजो औलाद थी सघे थो या नेक्स्ट फ्रेंड या जेकॾहिं माइनर आहे त उनजो को गार्जियन थी सघे थो उहो जेको लीगल रिप्रेज़ेंटेटिव हूंदा उहे उनजे प्लेंटिफ खां बाद में उन केस जी पैरवी लाइ हूंदा। हाणे इहे पाण इहो रूल 1 खां रूल 26 ताईं पढ़ियासीं जंहिंमें हुयो त प्लेंट जे हवाले सां त हाणे जेकॾहिं को बि जेकॾहिं सुवाल कंहिं दोस्त खे सम्झ में न आयो त बराए महिरबानी कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधायो।